का कहले रही कि वेब कंपनी से एगो बहुत ही ब्लाड सॉन्ग आए वाला बा। देखो पोस्टर आ गिला, पोस्टर के नाम बा कैसन पियावा के चरित्र बा 2.0। तो अब कुछ पोस्टर के बारे में जान लेवल जाओ। इ गाना के लिखले बने शुभम मिश्रा जी और म्यूजिक देले बने अपन प्रियांशु भाई। इ गाना के पावर स्टार पवन भैया गईले बने। इ गाना कहीं ना कहीं बहुत ब्लास्ट होके वाला बा। देखो हम 2 दिन पहले ही एगो तार लोग के वीडियो में बतैले रही कि बॉस के एगो वेब से बहुत ही खतरनाक गाना आए वाला बा। और जब वेब से गाना आ जाला तो 6 महीना ट्रेंडिंग में रहेला गाना। काहे कि वेब जो गाना लेवेलन बहुत ही छाट के गाना लेवेलन। काहे बॉस के एगो खतरनाक लेवल पे गाना आए वाला बा जेकर नाम बा कैसन पियावा का चरित्र बा 2.0। तू लोग वेट करो लोग, मात्र 2 से 3 दिन में ये गाना आ जीता हम लोग के बीच। अब बस तारा ऊपर रह गई बा कैसे प्यार दिखावे के बा। देखा तू जो ना देखू तो चैन दिखाओ तर लोग में प्यार। असही ई गाना के तू लोग प्यार दिखैया लोग। भैया के गाना आई कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री में एगो बवाल लेके आई। जब तो हल्का सॉन्ग दे रहे हैं पावर स्टार पवन भैया, ऐसा ही मूड बना रहा पावर स्टार पवन सिंह का, कोई नहीं टिक पाएगा। वैसे भी कोई अभी टिक कहाँ पा रहा है पावर स्टार पवन सिंह के सामने। तो तू लोग वेट करो लोग, गाना बहुत जल्द आई। अब वेब से आवत भाई, खतरनाक तो होबे करी। अब प्रियांशु सिंह के म्यूजिक बा, शुभम मिश्रा जी लिखले बने गाना के। तो कहीं ना कहीं गाना ई बहुत ब्लास्ट होके वाला बा। अब पावर स्टार पवन भैया का बुझाता का फुल्ली मूड बन गईल बा। बैक टू बैक गाना आवता, बैक टू बैक गाना आवता। देखो अभी कल एगो गाना इलाका, फिर आज एगो पोस्टर आ गिलक। फिर बुझाते कल एगो गाना आई, फिर एगो पोस्टर आई। और सही मूड बनले रह पावर स्टार पवन सिंह, तब नु फैंसो दम गदगद रही हैं। बाकी तार लोग के कार बा हमारे कमेंट सेक्शन में करके बताइए लोग। गाना बहुत ब्लास्ट होके वाला बा जेकर नाम बा कैसन पियावा का चरित्र बा 2.0।